घर हमार आरा जिला हो हाँ जी लेकिन 99% प्रोग्राम बलिया जिला में। सही तो बलिया जिला के काहे होला प्रोग्राम काहे लयदार बड़े खोजे ले। आज तो ये परिवार में हमने के बनी जा हाँ जी जे हमारा जी के बात बा। सही तो हनुमान जी ऐसा देवता है कैसन कि अगर सरस्वती जी से मंगबो हाँ जी सरस्वती जी से मंगबो तो खाली विद्या मिली, मिली लक्ष्मी जी से मंगबो तो खाली धन मिली। धन मिली आ हनुमान जी बुद्धिहीन तनु जान के सुमिरो पवन कुमार बल बुद्धि विद्या देहु मोहि मोही हरहु कलेश का देखो पहले कम भीड़ जहाँ होखे हाँ जी तो करे के खराब कलाकार के ना जाने के चाहिए हर से जहाँ कम भीड़ बा तो तू देखोगा कि भाई गोलू राजा है इनका नाम पतने भीड़ बना ना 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 ये ओरिजिनल भीड़ है। सही बात जन तेरे कैसन भीड़ हो कैसन ये पांडव के भीड़ हो। सही बात आ जहाँ खूब भीड़ हो गई जन यहाँ जे कौरव भरल बड़े गावे ना दी खाली हुले ले मचा के रख दी। एगो हनुमान जी के जयकारी हो जाए तनी हाथ उठा। भगवत की खास खास दास होव करुणा निधान के हनुमान जी राम जी के हाँ जी दरवान के काम कोई नहीं। ए नीरज भैया दरवाने चाहिए तो मालिक से भेंट हो सकता सही है। बात सही बात अगर हमरा महाराज जी से भेंट करे के हो हाँ जी चाहे केहू के करावे के हो तो हम अपना महाराज जी के दरबार में केहू हमरा से आके पूछी कि नसीराबाद में महाराज जी बानी तब उनका के चेक करो कि उनका दिल में अगर श्रद्धा हुई तो महाराज जी के दर्शन करावल जाए। तो महाराज जी के बारे में कह देव कि महाराज जी चल गए बड़े कुंभ मेला में। सही बात है तो भक्त के हाँ जी अंदर दिल में श्रद्धा रहे के चाहिए सही बात वे हनुमान जी रहले आहा कि खास दास होव करुणा निधान के कबल दर्शन करैब भगवान आसू बाबा के प्रणाम करो। भगवत के बाबा ए बाबा तहर पतिया के जन करू के नाम धावल गिर लेके अइला जइसे तहरा पतिया के जान करू के ना धावल गिर लेके आइले जैसे के ना तहर पतिया के जन करू के नाम धावल गिर लेके अइला जइसे ए तहरा पतिया के जान करू के ना धावल गिर लेके आइले जैसे के ना ए बाबा तहर बिना देखे गोलुओ के मान के सही में तहर बिना देखे गोलुओ के मान के कि तहर बिना देखे है अरे गोलुओ के मान के जाए हो तो कबले दर्शन करब भगवान के। गोलुआ के मान के हमने दर्शन करे तो भगवान
भजन भक्ति करे वाला कबो निराश ना हो। भजन भक्ति करे वाला कबो निराश ना होई। भजन भक्ति करे वाला कबो निराश ना होई। भजन भक्ति करे वाला कबो निराश ना होई। ये हमारी शिवपुर दियर पाने डेरा मुन्ना भैया के पत्नी बानी, हमार भाभी बानी, हमारे के बहुत सम्मान देनी। आई सम्मान अतना दिन के कार्यक्रम में मंगल बाबा सही बात। और उरा मजाक बानी के 8 दिन हो गए। हम ही एगो बानी कार्यक्रम में कलाकार में कि यादे नहीं थे कि कहिया घरे बानी। ये हमारा सब महाराज जी के कृपा, सरस्वती के कृपा बा और श्रोता के आशीर्वाद बा। आवाज हो तनी मनी गलती हो सकता, बाकी उतनो ना होई। काहे से कि राम ना बिगड़ी है जेकर केहू का बिगाड़ी जी। राम ना बिगड़ी है केहू का बिगाड़ी जी। बिगड़ी है यही से कहत का राम नाम भजय भैया भजत समय दीदा लागी। लागी भजत भजत जब कुछ दिन भजबा तो समय मीठा लागी। यही से कहता भजन भक्ति करे वाला कबो निराश ना होई। भजन भक्ति करे वाला कबो निराश ना होई। भजन भक्ति करे वाला कबो निराश ना होई। करे वाला कबो निराश ना होई। अगर विश्वास नहीं है हाँ जी तू जाके देखो दर पर खेल अरदास ना होई। तू जाके देखो अरदास ना होई। तू जाके देखो दर पर खेल अरदास ना होई। देखो अरदास ना होई। एक सिकंदरपुर के समाज सेवी पप्पू राय भैया जरूर बनो भाई प्रधान इंदरपुर जिला पंचायत प्रत्याशी दिग्विजय सिंह जी की ओर से। आई हमारा गोपाल चाचा के सुपुत्र कार्तिक भैया से परिवार से जुड़ल बनी तो हमरो से जुड़ल बनी। आज से कई साल पहले हाँ जी एगो सोनू राय गायक यही सिकंदरपुर के हमरा ना सिकंदरपुर के एगो सोनू राय हमार भाई रहल, महाराज जी खातिर गाना गौले रहल। भजनिया में गाई कि गा के सुनाई चरनिया हपावन गिराउन बाबा जी। चरनिया हपावन भजन भक्ति करे वाला कबो निराश ना होई। भजन भक्ति करे वाला कबो निराश ना होई। भजन के बारे में अगर जाने के बाद हाँ जी एक लड़की थी जिसका नाम भिलनी रहे, जात के भिलनी रहे। अब प्रभु जी कैसन खोजल हाँ जी आंसू बाबा की ओर से आशीर्वाद मिलल।
हो बाबा बना रहे बाबा आंसू बाबा के धन्यवाद। ना कबो निराश ना होई भजन भगति करे वाला कबो निराश ना होई रहे एगो जात के भिलनी प्रभु हुस्न मिलनी रहे जब के भिलनी प्रभु हुस्न मिलनी रहे एगो जात के भिलनी प्रभु हुस्न मिलनी रहे जब के भिलनी प्रभु हुस्न मिलनी भिलनी के रहे के रहे माता सबरी आहा आ राम जी के हाजी अतना उ भजन कैली कि राम जी के उनका भजन पढ़ो झूठा बर खाए के पड़ो जाए हो बैरिया बैरिया ऐसन खैले अच्छा आहा बड़ी सुंदर आदेश बा आज से करीब 12 साल पहले जना घरी अरविंद केला कलू जी हिट भई रहल तो महाराज जी के शरण में आई रहल तो स्टार के आगे मंगल बाबा छोट कलाकार के भाव ना होला लेकिन हमरा महाराज जी के नजर में हम सर्वोपरि रहे वो घरी गाना गौले रहे बालक बाबा के महिमा बड़ी अपार बाए भाई जी बालक बाबा के महिमा बड़ी अपार बाए भाई जी कि हम दौड़ल चली आईनी हम पैदल चली आईनी नहीं लागल बाटे हम दौड़ल चली आईनी हम दौड़ल चली आईनी ना भजन भक्ति करे कबो निराश ना होई भजन भक्ति करे निराश ना होई रहे एगो जात के भिलनी प्रभु हुस्न मिलनी रहे जब के भिलनी प्रभु हुस्न मिलनी बैरिया जय हो बैरिया ऐसन खैले खैले केहू खास ना होई बैरिया वैसन खैले केहू खास ना होई देखी भजन में कितना ताकत बा बहुत देखी प्रहलाद के भक्ति भक्ति रहे ओ में बड़ी शक्ति